मौजूद है। और हाँ, खड़ी हो गई। नाथ जी ने तो कौन आ गई? ओ भाई, जागृत रहे तो कौन आ गो? समझ में आई का, आई का। म्हारी कमी कोनी, थारी बात पूरी कोनी करी, सिर्फ एक कमी थारी। थारा में कोई बुराई कोनी, मैं बुराई कर दी। एक बात नहीं, मन में। खड़ा रही जा को बात पूरी करसी। ज्ञान में तो था। कोई बात मन में ऐसी ज्ञान में है नहीं। ले भाई, आ जाई जी, आ जाई जी, मिंदर मिंदर, देवरा देवरा, और सब जगह धाम धाम छोड़ी कोनी, हगळा में देख चुक्यो, और मैं हगळे सबने मैं देख हगळा ने देख लिया, भोपा बंडा हगळा ने मैं जाण गयो, और जके नखत बना आवे जका रे हगळा रे मां देख लियो, ओ एक मिंदर बाकी रियो है, अठे बळ किसाक आवे और काई नहीं, और अठे बळ किया आवे जगह जगह पर तो देखो भाई, वे जती आ जावे, थोड़ी देर ने पड़िया गूंगा फूल बरसावे, तिलक काढ़े, घोड़ा बरसावे, आगे आ जाइजे, ई मेले रे मांय मौजूद है। कोण भाई धाम आगळे फिरड़ो है कि नहीं, आगळे तैयार आ धाम भक्ति से देख लिया। कोई अठे मेला मांय हाजिर है। कदई वो आवड़ो कोनी और जागड़ जमा में हगळे फिर फिरार आवड़ो। अठे कदी आवड़ो कोनी, पहली बार है। और जागड़ जमा हगळे फिरड़ो है। टीका काढ़े है, ईट है। पण होचे भाई, बात बात छोड़ो। कौन होची है? सरकारी वंश रे मांय और आ जात हागणी है। बस में साथे है। परिवार में कौन है? डूंगरगढ़ साइड में है। बता दूं, लिया। एक ये है, बीकानेर भूषण है, एक डूंगरगढ़ भूषण है। नाम पतो ठिकाणा हगळा बता दे, पहुंचबो आ जा। ले भाई, एक बालक रा आंखा है और बी बालक ने एक वे जती मिस्टेक दो दो चार चार फिर बेली मिस्टेक है और बिन अगड़ी बीजो बिन आवे और भी है जकी शरीर री बीमारी बिन लागोड़ी आगे आ जाइजे। भेरू जी ने सब देवी देवता ने मना लिया, कर देख अकड़ी तो आज आवे जकी आ दिनां रे मां थोड़ी बेसी आवण लागी, जन्म जात री कोनी। जन्म री कोनी, जात अभी आवण लागी इसकी। अकड़ियो। देवी देवता ने सबने आप कानी मना लिया। हगळी बीचे आ जावे, आवे को जण आवे कोनी, आया पछे बोले जित्ती वारी आवो करे। तो आखो ले जार मुखड़े में देईजे। एक दादी मां रे नाम री बांधीजे, भेरू जी नाम रो 1.25 किलो, बाकला 5 कुण री नळी काळो कपड़ो चिंदू रो पुड़ियो 1.25 किलो, तेल भी रूपा कर लेर ऊंचो टंगाईजे, आपरो पेल पोतरो भेरू मनावे, बीच 11 फेरी बोले छोड़ दईजे, दो ही मिंदर पर फेरी दे दईजे, 11 दिन भभूति कड़ा दईजे, 11 दिन चुगो बरसाईजे, जा देख ले, हुई जती बाबो मेर करसी। ले भाई, ई मेले रे मांय मौजूद है। कण मेलूड़ा है और काम हूँ, धंधे हूँ, घर में और अब के थोड़ी थोड़ी परेशानी आवण लागी, काम धंधा चाले कोनी और घरे मांय थोड़ी थोड़ी बीचे बीचे मेरूड़ी और उधार काम बीजो, आ दिनां रे पाछो मंदो पड़ गयो। अब तो इची होगी जको देख घरे मांय थोड़ा थोड़ा देख ले, दो कमावे चार लाग जावे। ये बढ़िया है। तो आखो ले जाईजे। पाकर काट 30 रुपया थारी कुलदेवी रे नाम रा ओसीजे, धर दईजे, सेवा राळे में आखो मेल दईजे, 11 दिन सेवा करीजे, कलश कर कर भभूति बरसाईजे, जा थारी हुई जती मेर करसी, एक नारियल ई मिंदर पर चढ़ाईजे, एक फेरी और दोईजे, और जा ई कोनी लेणा देणा, सिर्फ देख भभूति हाचे मन हूँ बरसाईजे, जा थारा बेड़ो पार करसी। ले भाई, ई मेले रे मांय अबळा रो पेट दर्द करे, आज दिन दर्द करता खासा दिन हुग्या, थोड़ी थोड़ी दवाई बीजो ले ली, देवी देवता ने मना लिया, पण मीठो मीठो पेट तो दर्द करे, करे कोनी, करे कोनी, कर्या पछे टिकीजे कोनी। आया कोनी। आखो दे, एक तांती बीज बांधीजे। अरे नाम री 7 दिन भभूति खावीजे और पांच मंदिरवार पर फेरी देवीजे और 1.25 किलो गुड़ गायां ने देईजे, 21 दिन भभूति खाईजे। 21 दिन भभूति। 5 किलो गुड़ दे दी गायां ने। ये मेले रमाया। हट मौजूद है। अलग करे। मन में पूछणे री लाग्योड़ी है, कड़ दर्द करे और हाथ पग टूटे, दवाई बीजो ले ली, त्यार बीजा हुया कोनी, आगे आईजे। और कण आवड़े ई मेले रमाया कन्या मिस्टेक और आज 4-5 दिन होगा, ज्यादा ज्यादा मिस्टेक में आवे, बावेरा भाभी आवड़े आगे आ जाइज। रात रा मेघवाळ है भाई, कन्या मिस्टेक होया, आंधी ना ज्यादा ज्यादा होवे। वो है। अब तो मिस्टेक होगी, हाथ ऊपर नहीं, उजा, मिनट में उजावे और मिनट में हुवे कोनी। एक मारे नाम री सात काट दे, तांती बांधीजे, 21 दिन भभूति कढ़ाईजे, 11 दिन फुगो बरसाईजे, एक मिंदर पर फेरी दे रहीजे, जा थारी हुई जितनी मेहर करस्यो। ले भाई। ई मेले में अगला मिस्टेक, दवाई पाणी चाले। लिया भी राखे तो भी हरी भी मिस्टेक मिटे कोनी। आज मिस्टेक हुआ ने महीना बीत गया और आका भभूति सब ले लिया तो भी कोई फर्क भी जो लागे कोनी। वो भाई किन्या है कोई मिस्टेक, आका भभूति हो कर दिया, मिस्टेक और कोई है भाई? भाई है। मिस्टेक। वो आको है, भभूति है, एक तांती बांधीजे, 21 दिन भभूति खड़ाईजे, एक पेड़ी मंदिर पर गिराईजे और निमित्त में पांच-पांच अगरबत्ती 11 दिन म्हारे नाम री, हरी कुलदेवी री कर दईजे, जा दिन और रात फर्क पड़सी। दादा, महाराज, देवी को महाराज मिलेड़ो को कटे जाणो, बताओ दादा, जाणो कटे? नारियल, दो नारियल है, टुकड़े लाल सफेद। महाराज को बताए है मारे, घरां मिलेड़ो मारे को, गाड़ी पर जाणो है, गाड़ी पर जाणो है। देवी कदे बीच में चढ़ा देगी। 12 महीना, 1.5 साल की तो भी ऊपर जानी, दर्द आणो आवे दादा। ठीक है। थोड़ी सी रात री 1 बजे की कोनी और तो दर्द की करे ही कोनी। समझ आएगी। गले हमें लागे ही कोनी। आज लायो वाको भी दईजे, अन में तिवारी हमजा दिया, अब मैं बिन हमजा दिया। हेलो। एक रोजी रोजी आया हूँ। आगे भी नीचे जावे, दो जणा उन्हें तो ही केवे, रोजी में तो हीरे तारा कष्ट मिटे कोनी, या तो की है ही कोनी, या थारा मां खोट है, या बीज गया खोट है। और कोनी दादा, मने बताओ कि सही को ठेठ है या कोई ठेठ है, कोई देवता है, कोई देवता बताओ, मने बताओ तो। चलो। तेरी विभूति निजान लगा दी, चाहे ईसाई देवी देवता वो बिन इज्जत राखणी पड़े नखत री, क्योंकि भगवो है, ले जा राख राड़ू की भगवे री लाज राखे, जट में टिक रोक दियो, जट में उबो रह गयो, बीत गया। 33 करोड़ देवी देवता प्रगट हो जावे, इतनी देख भभूति हाथे मन लगावे, इतनी हकलाई है, नहीं तो देख, ई देख, है ही कोनी। अब मैं तन बताऊं भी मिस्टेक का बताऊं जब तू कान कोड़ा उल्लवे की देख ले, वे कोनी, जब देख, वे कोनी, या पछ देख ले, जी गुटी जे और रो रो देख ले, फाट पोकरे, उदी री डाळां टूट पोकरे, केयूं बोला चालो रेवे कोनी और कोई चोखो लागे कोनी। एका को ले जा मेल दईजे। या के राख दो दो अगरबत्ती करीजे। बताऊं बा कहीजे। दो दो आके आगे अगरबत्ती करीजे और मैं तने ई कोन कहूं, या के राख तू हेवा करीजे। अगला दिन आवे देख ले जका आपरी एक टिप्पणी हिसाब जा देख 5 दिनां तक हुई जती मैं म्हारे काने कोशिश कर परो और देख ले करसूं भी बाद में आगे थे थारी होती जे जती ताऊ आज में आवे बी हिसाब थे थारी आगे देख निवत में करीजो, अती मैं कर देजू। अब देख, हूँ तने बताऊं, के देख ले, 6 महीना और दुख पाछी 6 महीना है देख ले, संभल जासो, जण देख ले, माता दाता की दर्द करी कोनी, और 6 महीना नहीं संभलो, जण देख ले, या ही देख ले, दिल दर्द करती, अब तू करीजे, क्योंकि मैं आगे देख पापी बणूं कोन। ए भाई, ई मेळे रे मांय मौजूद है। ई मेळे रे मांय मौजूद है। या देख ले, नहीं है तो भी देख ले, पशु री पूछना है। ले भाई, आगे आ जाइज। अब देख, तन बता, चाहे कोई भी पशु है, दुख पावे, और भी पशु देख, जीवन में माया, फिर देख, जी अब हारे रेवे कोन, क्योंकि अब केवे कुण, ए देख ले, पाछी, ए देख, जब तो देख, अब बात चोखी कोन लागे, जण तो तन इतनी बताऊं, ओ आखो ले जार, ई पशु दे दईजे, म्हारे नाम री, देख ले, पांच काठ तेल की गळ में तांती घालीजे, 11 दिन की जगह देवड़ी फेरी दिराईजे, दो दो अगरबत्ती म्हारे नाम बालाजी और बावे नाम री दो दो अगरबत्ती करीजे, कुलदेवी मनावे, बीरे नाम रो एक नारियल ओसी दन धर दईजे और वो नारियल धर दईजे, बीरा इतनी मुंड बोल छोड़ दईजे, जद म्हारे ओ पशु टीका बीजो उदासी तो देख ले, कुलदेवी जद माऊ आईजी, ठेठ थारे शरणां रे मांय ओ ले जा चढ़ा देजू, इतनी ओळाऊं थारे देवळ रा दर्शन करसूं। और तो बातां बी पशु अनोखी है। और तो करीजे पशु बारे परमार्थ रो काम। ले भाई। दादा मैं थाने एक ही काम बोलायो, ओ म्हारो आजे हुयो कोनी, काई थे देखो कोनी, पल थे खोलो कोनी, धणिया इतो मैं थारो नाम रात दिन में रटूं, इतो काम कर दो तो दादा गुण मैं भूलूं कोनी, तो भी थारा गुण भूलूं कोनी, मन भरोसो है, थां बिना कोई काम सार कोन सके। ए भाई, ई मेळे रे मांय मौजूद है। गुरु कृपा। हिंदी में लिख दो, हिंदी। रात बुलावे आजाद। तो आपको फिर दे रही है। और आप अभी घड़ाओ रे मेला, विश्वास करो, विश्वास बिना ई कोन वे, चाहे देख ले, कटे फिरो और चाहे देख ले, ई करो, एक देख, मैं तन बताऊं, आतरे, एले आजन, देख ले, दरिया में बैठा, दरिया है तो देख ले, इतनी को और ऊंची, नहीं ऊंची तो देख ले, पड़ने जगह कोनी, चाहे देख ले, देवी देवता, चाहे नहीं क्यों ना हूँ, देख ले, फिर बीत जावे, लेकिन मैं अग्यारह अंधेरो कोनी तो आज इतना इनकार में बात करूं, एक दिन देख ले, बेकार जरूर लगाती रे, बात री मैं कहनी कोनी जाण दूं, 5 मिनट में तो देख ले, आज ही ओ काम तो करने जी, और 5 मिनट में ओ काम अब हुए कोनी। दुनिया री बुरो मती, टुकड़ी टेम दुनिया देख ले, वे जती नेड़ी कोनी आवे, उपजत आ जावे, जण बो हार छिप जावे। पहला इतो देख ले, भरोसो राखो रे, रात और दिन, नाडी जको कुंवारी बीरी मैं इज्जत कोनी जाण दूं, देख ले मार महीना बीत जावे, लेकिन मैं भगत ने कदी देख ले, गुनो कोनी छोड़ूं, क्या बाप है, देखा कोनी, ओ आमने बराबर फिर वो कियो, पीछो काम करूं कोनी, और देख ले, जकी होवे जती इज्जत रो काम राखूं, ताने रो राखूं कोनी, जण देख ले, पहले दिन बात देख ले, काळजा लाग जावे, आवे रे तो इमू केवे, इम निकल जावे। वा गोविंद, लई जे, इरवाऊं, बाबूती, लई जे, हाथ चिमटी, पैर मा गाल परी, और बिन है जती बिटा दई जे, जा देख ले, हुई जती मैं कर दूं, एड़ो कोनी छोड़ूं, इता तो देख, लड़ाई है, के देख ले, आ तो है ही कच, यूं देख ले, बड़ा बड़ा हुए जता रोग मेट दिया, पर देख, मन रे मांय विश्वास धारणे, कोई तो विश्वास राखो और कोई राखो कोनी। एक देख ले, छोटो सो कई कई मना ने हार देवे। ए भाई, आखो खाई जे, पहला तू निबत में पाछल पाछल रेवे, आगे आ जाए। 5 रुपये भभूति मिलाई और हरे राम रावण आपको दे रही। 5 रुपये भभूति मिला और भी ब्राह्मण ने दे रही थी। यारे बेला सब भी ब्राह्मण ने दे दी कि 5 रुपये। ले भाई। ऐसे कोई चाहिए, एक कर में कांति बांधी, चांदी रा पगलिया कराई थी और रामदेव जी ऊपर ओट राखी। वाको हाथ अब मैं स्टेज बताऊं, या तो देख, कणाई ते झाड़ू खावण पीवण जावे, कणाई ते की जाणू, देवी देवता ने सबने देख, सब हाथ रे हेले आज खड़ा है, सब देवता ने मना लिया, धणिया इतो काम करो, पण देख ले, ई वास्ते मारे नाम री ओट पकड़ ली और मारे नाम रो पापा बीर जो धणिया आ इतनी कहे और तो हाथ है और तो हुए या नहीं हुए तो भी था पर भरोसो है। करनाला है हो और तारनाला है हो, सब बड़ो विश्वास थारे पर है। मन है के थे नीची तो मन है जाणी कोन देवो और होई जती इतनी कहूँ अर्चना करा, आ एक मारी मिस्टेक मेट दो तो मैं परी धरती रे माय बैठूं। आज थारे बिना ईजिया कोई मारो नहीं है, सिर्फ आडा आओ तो है, दवाई पाणी तो हर टाइम पास तो करणी है। पण दनिया भभूति रो काई हुसी, पण देख ले, वो को मैं तन बताऊं, या के हावळ हमाल राखीजे, लाल कुसुम रे मां बांध परी, इरे मां पांच चिमटी भभूति घालीजे और इन पांच चिमटी भभूति घाल और बिन वे जिती हमाल जब तक वो देख ले, ई धरती रे मांय आ जावे, या आवे, बी आंख खोल बिन मुंडे रे मां लाईजे, बिठाईजे और जा नाडी रे माथे और बीच गया बैठ परो और देख ले, एरी तो मन आए देख देवे जती मानू बीच गया बैठ परी, पांच नाक लिपटी कर परी धणिया मैं ई बीमारी वास्ते खाने में मनाऊं। अगर मारी आ कट जासी, चाहे मैं कठे भी रहूं, चाहे मैं की कहूं, तो भी मारे लागू नहीं हुसी, तो अब कल थारे पापा जरूर मैं आसूं, नहीं तो धणिया आईजे कोन। जा बीरी भी बुराई करसूं। 21 दिन भाई 5 दिन की नींद पड़ जाए। आप लोगों को भाई को भेजा। आप